हेलो फ्रेंड, कैसन बानी आप सब। बहुत ही बड़ा गाना एगो रिलीज भइल बा नील कमल सिंह के। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड पे रिलीज भइल बा जेमे फिट बाड़ी प्रियांशु सिंह, लिरिक्स सोनू सुधाकर के बा, म्यूजिक आशीष वर्मा के बा। बहुत ही अच्छा गाना बावे। सीसीटीवी कैमरा के निगरानी में बानी। ये गाना के नाम बा। सिंगर बाड़े में नील कमल सिंह और बहुत अच्छा हाई लेवल के वीडियो बावे। ई वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे रिलीज भइल बा। अभी तक नहीं सुन ले तो जा कर के सुन ली और एक ढेर सारा सपोर्ट करी गाना के। बहुत अच्छा गाना बा और ये चैनल को भी सब्सक्राइब कर दी। भोजपुरी हिट खबर लाइक करी और कमेंट करी कि बताई वीडियो कैसा लागल है और अच्छा लागल हो के तो सब्सक्राइब जरूर कर दे।